তিনি অবজাগাও মন্ডল টিকে 48 করমসরা মন্ডলী বখাতেই তিনি এডিসি কনস্টিটুয়েন্সি কে সৈলং মনুসলিংটা কনস্টিটুয়েন্সিনি হকুতিসা আমচাইও অজাগাও তিনি বরক सिगांगो तिप्रा मथा खलाई दंमोनि फियाबा बरक तिप्रा मथा खलाइमोनि यागुलो फानु नुखा तिप्रासा थानचा हनि चिरिगलाई दंमोनि जागावो बंनि कुबुनि जागानि कक्तो बात नरिखा अ हकु तुइसा आमचायो कयेक दिन सिगां तिप्रा मथा रक जयनिं प्रोग्राम तै लामा हिम्बत प्रोग्राम खायखा फियाबा बरक नुखा जों बांला कक सागांगाके जों तिप्रासा खायथांपु जों तिप्रासा रक बीजेपी खेके वानसा खायथांपु ओंखाय फियाबा ताबु बरक नारक हाकाय नेतानि आसकेन अबा पंखा तिप्रासा नेतानि आसकेन अबा पंखा वानसा नेतानो 82 माइलनि तुबुइसे हायार खायि तुबुइ अ जागा बांला बै स्लोगान रिटनिखा निनि ताबु बरक सराय सरायनो नुखा जे तिप्रासा थानचा हमनि आबो ताबु मुसापन करिखा ताबु बरक सराय सरायनो सिका पुइला जाति उलो पार्टी होन आबो करिखा ताबु पुइला पार्टी सि नांगो बरकनि उलोसि जाति नांगो बरक तिप्रासानो थानचा खलाइदि बरक माननाय हिनसामनि चिनि अजागानि आम जनता बरक नुगुइ तंखा जे इ बरक तिप्रासा थानचांगो बरक एमएलए मालायखा एमडीसी मालायखा बेतन बारिले मालायखा निनि टेन्डार नि रां निनि कमिसन रां चालाय मालायखा आबो सिमिसि तंसिवो ताइ उ नेता पेटा हनि किसा मिसा तंनाय रक बरक सिमि फुत्रुं फात्रां चलिलाय तंखा तिप्रासानि हामक्राइनि बागै बरक मुसापन खलाइलिया आबोनो बुजिवै तिनि अजागानि बरक তিনি 11 ফ্যামিলিনি 38 ভোটার তিনি ভারতীয় জনতা পার্টিনি বানাও রমফাইকা তিনি বরং লামসুইনি হাকা তিনি রাজ্যনি তিনি জনপ্রিয় জনজাতি ট্রাইবেল মিনিস্টার তিনি বরম গনাং বিকাশ দেববর্মানি ইয়াকরमै বরক তিনি অজাগাও গতাল খাইয়া প্রিসে পাইকা গতাল খাইয়া প্রিসে পাইनाय रकनो जों खाबाय खुबायनो लामसु बेलेखे हामबाय बेलाय हामबाय